आज एक कल्याण भाऊ पवार जाताणीन पाचवो दन छे ना? पाच दन वेगे। तो आज भजन कसे सारू चालरे छ? तो ओरे आत्मान चिरकाल शांती मळी चाहे करन आज भजन चालू छ। अब ये तेरावी ताणी हनु भजन चालेवाळ। सर्वप्रथम आपण वो याडी जगदंबान आणि सेवा भायान विनंती करा। हे याडी जगदंबे, सेवा भाया, हमारे जे मानव रूपे माईती कल्याण भाऊ तमारे कन आयो छ, ओन आछी जागा मळे दो आणि चिरकाल शांती मळे दो। आणि पुनश्या मानव रूपी जन्मे माही एच घरे मोठो आये दो करताणी का। कोनी काई? महाराज, म बू पुन्हा एच घरे जन्मेन आये दो करन केर पण छोड देनु छु। एक जाका हेगो हाय नु तेरावीन गो मग। अब मने काय मालम, लारे इतिहास काय रच मालम रेनी, रच काय मग मालम आपणे रेनी। अन मग के दिनो की भा पुनश्या मको मानव रूपी जन्मे मा एच घरे जन्मे मा आये द। अन मग भजन सुरू कर मेलो। भजन बोल रो। ओर वचेट बेटा एक आसो दंडा ले मेलो। अन हायनो पब्लिक एम हिंडरो। मको ई पब्लिक एम हिंडरो हेवा। मको हिंडरो हे जत्ताणे मार भजन आछो चाल रो। बादे मार पुठे लारेन फरेन लगो। एवढी ती एवढी जावा, म ओर साम यूं देखू। एवढी गो की, म भजन थांबाड दिनो। मको भ्या, तू दंडा लेन फररो छी का? महाराज, तोन काईच करू नी के लागो, तू बोलतो र के लाग भजन। मको भा पण दंडा फररो छ, मार दोई थोडी गटगट हालरी छन रे। महाराज, म तोन काईच करू नी के लागो, बस काई करू छी? तोन आता कुण बलायो धुंडरू छू के लागो म। अरे मको हेगो काई होतो का? तू आभाल काई को के लागो? की पुनश्या एच घरेम जन्मेन आये द। मको बस हा भा को काई हेगो? मार दादार वाटरी माईती के लागो 3 एकर खेत मार बापेन आये तो। हम तीन भाई हेते के लागो। हमनेन 1-1 एकर आयेवाळ र। पच काई हेगो? मार बाप के लागो दारूर नांदेम 1 एकर येच नाको। पत्तार नांदेम 1 एकर येच नाको। आणि 1च एकर रेगी जाऊन डबल येचेन बोलारूच काय के लाग घरे माई। तो आता हायनु छे। मग एक कोजोको वात के दिनो। आपण वो याडी जगदंबान हाकारला दी शब्दे माई। कोनी काई? तोन बलाऊं सगुण माऊली। तोन बलाऊं जलमेवाळी माऊली। जलम देताणी दुनिया फेराई। चाल सेवालियारी माऊली। तोन बलाऊं आगेवाळी माऊली। पगु पडू छु, आशीर्वाद दे दे हो रा। चाल तळजा मारी माऊली। हो, अशा प्रकारे ते आपण दी शब्दे माई। दर्शक शांत बैठा, मारी बाई एक कोनी बोल री, जन मारी माशी नोन एक एक बोल री ती, वो पण बंद कर दिनी छ। हा, हा। अब वो ध्यान देरी छ की अब पिसा देणो भाग छ आपणेन। हा। ते लामेली तार करता हो। काई बाई, मार बाई तो पिसा छे गे रे चोक काई? महाराज, काई हेगो भानगड कुछ तमने? ये बाई बापड़ी मारी मासी बेटी जको याडी से पिसा देते देखो। हा। पण खेत वाडी घर दार केर नामे छ भ्या? माटीर नामे। हा, वरून। पचास से माटीर नामे के बे, बाई बापड़ी कधी देवाळी छ भेन? चोरे चारे पिसा छे नी दुकान। दच कोनी काई? हा। चावळे डब्बा माई, वडाळे डब्बा। बायो, पिसा व्हिये तो दो, हा। न व्हिये तो मत दो। जेर कन न व्हिये जकोण शेजाणी कन उसना मांगन दो। हा। हा, जाळन के लागो भेन काई? हा। आणि जर न व्हिये, हा। तो काई हरकत छे, सवार परभाती काई कोपनेर चावळ, दाळ, दूळ, चुरी, चारी दे दो, मग ले लूचू, मग मन काही चाल जाव। हा, तो हा बाला आपण हाकारे, हो तळजान हाकारे, कोनी काई? हो वाघेवाळीन हाकारे। अब मन को महाराज, माहुरगडेवाळ महाराज, जर वाघेवाळ खरोखर वाघे बेसन जर ये मंडपेमा आवगी, तो आपण थांब्या काई आता? ये माईक तोड ताडन फरार। अन वो वाघेवाळ जर आवगी, तो ये संसारेम आछे वाघेवाळ येत बेसे काई? तो वाघेवाळ आहे जना आहे, ये संसारेम आछे वाघेवाळ यात बेठीच। 12 वाज, 11 काहीतरी वाजते आवगेच, भजन सांभळरीच, येरेपेक्षा आपण मोठो काई चायनी। आपण जे तळजा के, येच छ तळजा। पण ये करा बळजा आहे तळजा। हायनू काही कार्यक्रम री है, ओ माई भजन आछो सांभळिये, एकेन एक न बोलता ध्यान देन सांभळिये। वोंदून भजन कळजा, आणि ये बळजाव तळजा। हा याडी, खरो केरूच। नाही तर बस आबेरी तळजा। आबेरी तळजा। दसराव गिसराव काई रो? पही पामणे सोय दछ, आणि 1 वाजता भगोना माईती काढन खावछ कळजा, धने याडी तळजा। आतेरी कोनी केरो बाई मा, हमार एवढीर वात छ। हा, हमार सासरवाडीर वात छ। हा, आपण हाकारे की येच छ वोशे तळजा करताणी। महाकाली का ज कोण येच छ। अरे वो महाकाली, वो दिठे काय आपण? दिठे कोनी? ये काय महाकाली बेठी रे आज। मन थंडी माई प्रवास येतो 11, 12, 13 तारखेरो। जे माई सर्दी हेगी, जे माई कफ हेमेलो छ। अन ओ माई म्हणजे सर्दी बढायरो औषध खांडी गिरी आयो। खाटे बोर, मीठे बोर, छोटे बोर, मोठे बोर से खांडी गिरी आयो। हा, जेती बोलेवाळो कमी, बोलेवाळो ज्यादा छु म। तो येच छ महाकाली, पेनारी महाकाली, दैत्यान पगेट घाली। कोनी काय? आबेरी महाकाली। पूर्ण घर घाली। कोनी, कोनी। हा, एवढी राशीच। तमार माहुरे सामुरी हे वश। हा, तमार सामु छ। हा, हमार एवढी छे ना। आबेरी महाकाली। काखेम परस औरंगाबादेन चाली। हा, खर वात छ। आबेरी महाकाली। गालेन पावडर, होटेन लाली, हिरोंडा बेठी की भुर्र चाली। बाई, रिस मत आये तो। कारण काई छ? भजन कसे सारू? एक तो मुद्दा के दिन तो म, की आत्मान शांती मळे सारू। आणि दुसरो आई भजन कसे सारू? दुःखे माही सुख भेळे सारू। जर आपण दुःखे माही जर रोऊ किदे, तो आपण पण शरीर घटेवाळो ने। हा, ये तळजा याडीन वाघेवाळीन हाकारे, पण वो कोनी आईन ये आवगी करन, शिलाबाई गोरखनाथ महाराज, हमारा गुरुबंधू, इंदुर मिसेस सामुती, 51, बाई सुरुवात तो कर दिनी तू, बोवनी तो हेगी मार। म तो के लागो 12 वाजते आवगे बंद होच काई कोशे, बँका। हा। हा, देखो, मोदी 1500 नाखच, तो वो काई मोदी, वो बँकेर मॅनेजर काई घर लान देईनी, तो कोई चिठ्ठीवाळा जर ये तो जाताणी लाते जाओ। हा, बँके माईती काढताणी। हा, हा। तो आपण वो याडीन हाकारे, अब दी शब्दे मो सेवा भाईन हाकारला, आणि जो विषय छ आपणो, वो विषय भजन बोला कोनी काई? ए सेवालाल, सेवालाल, धर्मारो सेवालाल। ए सेवालाल, सेवालाल, भीमा नायकेरो सेवालाल। वारे झलकारे। ओ, धुरी राजारी नाव लंगायो, पारी छोरूरो वेतड़ो बचायो। ए मोरेरो जीव बचायो, धन्य मारो बावालाल, सेवालाल। नाव मळा तो जेर पचायो, बादशारो सिर झुकायो। हे चिंगारारी चिंगारी बणायो मारो हीरालाल, सेवालाल। हे जगदंबारी भक्ती कीदो, लिंबू अंगारा सेना दिनो। हे बंगने माई आंख मारो, रुड़िया दोरे बावाला और सेवालाल। सेवालाल महाराज की। सेवालाल महाराज की जय पण कोई कररे कोनी। एकलो जाळ्या काय महाराज तू? हाव। देखो, हा। सेवालाल महाराज की जय करेन चाव। हाव नी। पण आपण देवेन हायनु ध्यान करानी। हा, हा। हा, ऊ एक महाराज तमक तम के दिने। हाव। आपण देव ध्यान कराचा कन, हा। लारती चटी आंगळी सरीक धार लागच जना। हाव। आपण बाई देव ध्यान कराचा कन, हा। बालबच्चा जर पेटे माई अडकेन लगो, याडी अब काई करू, ये मरच काई कोई जना। हा, हा। हायनु कना, हायनु करे ती सेवालाल को आहे। हा, हा। सेवालाले नक्की आणो लागच। हा। ओन मने भावे ती हाक मारणो लागच। हा, हा। अरे जुरी राजा प्रजा तेरो रेन, हा। थोर नाव डुबेन जारी ती, ओत सेवा भायान हाकारो, सेवा भाया ओर नाव लंगा दिनो। हाव नी। पारी छोरो रे वेतडो मरगो तो ओन जीवतो कर नाको। वा, वा। सेवा भाया आई नी काई? आवच रे भ्याओ, करताणेन का? ए सेवालाल, सेवालाल, धर्मारो सेवालाल। ए सेवालाल, सेवालाल, भीमा नायकेरो सेवालाल। हो, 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 हो। अशा प्रकारे ते आपण, हा। सर्वप्रथम आपण याडी जगदंबान हाकारे, हा। ओरे साथोसाथ आपण संत सेवालाल महाराजेन हाकारे। हा। आणि ये सेवा भायान हाक मारे करताणीन, हो। सविताबाई सीताराम राठोड, बापूर साळे जमगो। आणि, हा। भोजाई 21 रुपया देणगी दिनीच। हा। जनाबाई कल्याण पवार, बापूर धर्मपत्नी, हा। एनूर सामुती 21 रुपया दिन भाव। हा। हे खरोच, ही भाऊ जे चलेगो, हा। तो येती सेती मोठो दुःख जर व्हिये, हा, धर्मपत्नी। तो धर्मपत्नीन अन ओरे लार लार ओर बेटीन रच। हाव नी। ओर लार लार। बेट बेटा मन मारे पकडन नाही तो, तू हमार नाम का कोन लेरो? हा। दुःख सेनरच भ्याव। हाव। पण सेती जास्त दुःख केरोच मग। हाव नी। जसं की आपणे मोटरसायकलेन दी चाक रच, ओ माईर एक चाक जर पंक्चर व्हेगी, हाव। तो वो गाडी जागेप थांब जावच। हा, हा। आणि ओन लोटन जरी आपण पंक्चर दुकानात आणि लेगे, हा। तो लोटेन कतरी जड जावच कोण देखो पंक्चर गाडी। वा। अशा प्रकारे त्यो याडीर एक जोडी तुटगीच। हा। आणि आपण संसारेन काठे ताणी ले जाय म्हणा, थोडीशी एक जड जायच वाळच। ओ बेटीन सुद्धा आज बाबल छोडन चले गो। बाप काई रच भ्याव। हा। बाप खरो ए घरेरो छत रच। हाव नी। कारण ओ बापेन केमेलेच। हाव। लाखाचा बाप आणि दमडीची माय करन उपमा दे मेलेच। वा, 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 वा। अब लाखाचा बाप कहा, तो बाप काबार कष्ट करच, हा। आणि लाखेती पिसा घरेम लावच, हा। जेर बादेम याडी ओन करन घालच। हाव। पण वो दमडीर याडी आसवस रेनी, ओ माई घण ताकद छ। ओरे साथोसाथ रोहिदास राठोड बापूर मोठे भेनोई काय? हा, मोठो भेनोई, एनूर सामुती 21 रुपया। हाव। उमेश जाधव, बक्षीवाडी तांडा, बापूर साडूरे छोरा, एनूर सामुती 21 रुपया। हाव। शांताबाई राठोड, बापूर मोठी भेन, एनूर सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। जे दिने ओन पण आशीर्वाद, न दिने ओन पण आशीर्वाद छ भ्याव। हा। अशा प्रकारे ती ये संसारे माईती ई बापू चलेगो। लार तीन बेटा ने? हा। तीन बेटा, एक बेटी। वा, वा। असो मोठो परिवार लार हुबो करगो। आ तीन बेटा र उजी आंग परिवार बड़गो। नात्या पोत छे ने? हा, तो असो ही हरो भरो बगीचा लगागो। ओर बेटी म्हणजे एक वेल लगान चलेगो। आणि वो वेल पण मांडवा पर चालतू हेगी। आणि अशा प्रकारे ती सेर संसार बढते चलेगे। म्हणजे एक प्रकारे बगीचा मेलगो आणि बापू छोडन चलेगो याडीन। आणि सेती मोठो दुःख हो याडीन छ, याडी सामुती 21 रुपया आवगेच करताणी एक भजन केज म्हणा। मारी याडीन बगीचाम छोडे ताणी, मारो बापू चलेगो जग छोडे ताणी। मारे याडीन बगीचाम मेल ताणी, मारो बापू। मारी याडीन बगीचाम मेले ताणी। ओ, मारे याडीन बगीचाम मेल ताणी, मारो। मारे याडीन। ओ, 13 तारीख शनिवार दन, 2024 सालेमा। ए सेना चलेगो रे भूलताणी, मारो बापू चलेगो जग। बेटी बेटी रो हुई परिवार। ए सारी पुटेलार मेलताणी मारो। मारे याडीना बगीचामा। आहो, देखो भिया। के मेले छ की भरोसो छेई, महाराज के की भा कमी वय माई चले गे। खरोखर कोण दिवस येईल कसा, नाही देहाचा भरोसा के गे। म काई मोठो महाराज छेई छा, जतरा आवच वतरा बोलेवाळो छु। जे जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। मन काई ज्यादा आयेनी, कारण म कोई हरिभक्त परायण छेई, एक 10-11, समजा एक साले भरेती म भजन शिकरो छु। हाव। खरोच नी। आता न शिकरो छु। अन ओ माई बी मापर शेटी मोठ कृपा के तो येच मंडळेर छ। गोरखनाथ महाराज हमार शिवगड गाळो। साईनाथ महाराज ढोलकी वाद्यक। शिवगड। जवाहरलाल महाराज। हा, जवाहरलाल महाराज, मदन महाराज, येंदूर माहीम भळगो। दुसरे गामेती वडन आहे पखेरून, ये पखेरार बगीचे, काई कतो नी, ये माई ग्रुपे माई भेळ लिदे, करताणी भजन आंग चालते हेगे, नाही तो मन काई भजन आदेवाळ कोनी हेते। हव। आणि खरोखरच, बायो, ये काहीतरी व्यसन हेत तो करताणी मन मालम पडो की भा काई हेगो तो करताणी न ओर कारणेती चले गे। की मार हात जोडून विनंती छ से भाई बंधून, की खरोच व्यसन एकंती दूर वे जाव भ्याव। कारण व्यसनेती काई आचो हेनी। उद्धार वे जाय। उद्धार वे जाय। साधू संत केते फरगे। रामराव महाराज पण तांडो तांड फरगो आणि केगो की बापू रे मन काई मत दो। तमार जे चलम चुट्टा नशा जे छ तमार गांजा, दारू, ये मार पदरेम नाक दो। ओरच कोनी सांभळे तो काई मार सांभळेवाळ छ का? पछ कशेन बडबड करू छु मोबाईल बाई? जे बोले जको बोलेन जाव छ नी। हा, याडियो, बेट बेटा घडायेर काम बी खरो तमारो छ। सुरुवातीती, सुरुवातीन काय म्हज महाराज? अब पेले एक दी दन कच, याडीर दूधच पिये देनी। अब एवढी मन मालम छे, पण काही काही जागे पर वात सांभळू छु। गोळेर पाणी चटाव कच, गोळेर पाणी। अब मन को दी दनेर जनच गोळेर पाणी चाटलंच बजन, आंगे कशेर पाणी ध्यान आवळच। पाणी आंग बी काय। याडी खरो केरो छु म, नानक्यापणेम जे तम शिकायो नी, ऊ बेट बेटा शिकच। शिकच, शिकच। मारी याडी मन एक वात नानक्यापणेम शिकाई, मन आबे ताणी ध्यान छ। हा, म बारक्या सरू। हा, हा, नाता ना कोनी, जरा मस्त रमतो हेतो। जन कळेल लगो जन के लागी। हा, जरा जरा कळेल लगो। मारी याडी बाटी नाखरी, म आंगणेम रमरो। हा, जकोळा रमता रमता जकोळा म हांग दिनो। अब हांगता जन बाल बच्चा रमता रमता। जन मारी याडी अचानक देख लिदी। मन कच, बेटा, आंग सरक के लागा, आंग, लारा सरकीस तो लपटा जाईस के लागो। करा की मन नानक्यापणेम। पठ्यान आबे ताणी ध्यान छ। आबे जर हांगेन कोनी म, तो आंग सरकू छु, लारा सरकून बाई हो। लार, वो दुसरो बणावेला। कोनी काई? खरो, म्हणजे, थोडासे को दुःखे माई सुख भेळेर छ करताणी बी केरो छु। आणि खरोखरच याडीर हातेम पेलो गुरु जर बालबचार वे तो याडी छ। आपण शाळाम जरी घालते हा तो 5 साल वेस्तानी घालाचा काय बाई? घालानी। पण पेले 5 साल आपणे कनच छ नी। पण आपणे पेले 5 सालेम काई शिकाय? देखो, नानक्यापणेती कोनी केरो, म बालबच्चा पेटेम रच काई होते ती तमने जर शक्य वताळो छु। मारवाडी बामणेरी जणी बालबच्चा पेटेम जर रेगो, वो काजू खाय, बदाम खाय, पिस्ता खाय, अंगूर खाय। हाव। आपणी जणी ढेर खावच, आपणी बाई बापडी ढेर खावच। कोल्या खाय। हाव, गहू निसता निसता मायर धुडं जिरण खायला लग जाय। हाव। पण जेती वो बालबच्चा उजिक जरशेक मोठे जरी हेगे, आपण दुधे सारू जवळ भेशी पोसाचा, छेळी पोसाचा, गावडी पोसाचा, ओरो दूध काढाचा, ओरो दही कराचा, ओ माईती नुळी काढ्या, ओ माईती काई घी काढ्या, आणि घी ले जान केन वेचाचा। आणि आपण बालबच्चान काय बनाचा? किमेती दिमाग चाले। जामणेसरी कोण रे काई? उजिकाचा। याडी मार छोरान तो काई आयेच नी। ओर निस्ता फी भरभरन सवारती ओर भेशी लारच लगावचा। बामणेन घी पुरायच नी आपणेन। हा, ओर सारू भेशी लार लगावचा कच। हाव। बामणे मार वाटे बेट बेटा जर उठे नी ते माहिती महाराज। काई कचो? आई, माझी वही कुठं आहे? आई, माझं पेन कुठं आहे? आई, माझा कालचा अभ्यास राहिला। वो कुणकुंडा? जामण ये घी खावाळ। आपण बालबच्चा ढेर कच। हा, नी ते माहिती उठच। हे याडी। काय? हे याडी। मन हांगी आरी छे। आई पूछे। काई कर्या? जसो आपणे कंती देरे छा, हा, वसो लेरे छा। हा। भ्याव, ठीक छ? पण, हा, खरोज बापू चलेगो छोडताणी। हा। अब ये आपणेन ये दिखावाळा कोनी। हा। ये मंडपे माही आपसे बेठे छा आपण। हा, हा। ये से भ्यानोन बेठे छ। सेरी मूर्ती दिखारी छ। पण आपणे कल्याण भाऊर मूर्ती दिखारी छ काई? हा, हा, कोनी दिखारी। अन आप दिखाए तो खुर्चीम दिखाए आपणेन आप। हा। तेरावेर दन आज फोटो मांडे जाओ तो रोज भजन बोले नाळी नाळी गामेर जर दिंडी आती वे, हा, तो फोटो लामेले छे नी बणाताणी एक। हा। फोटो खुर्ची मांडन अगरबत्ती लगायन जाओ। वा, वा, वा। कारण काई छ की महाराज के दिने आणि शास्त्रेम के मेलेच, हो, की वो आत्मा 13 दन आतच रच, कती जायनी। हो, वर नामेर गुणगान। वर नामेर गुणगान छ। वा, वा, वा। आणि देखच कच, हा, मार विषयी कुणू कुणू काई काई बोलरे छ त। हो। मन कोई वाईट बोलरे छ काई? दारू पिताणी कोई भजन बोलरे छ काई? हा, हा, हा। दारू पिताणी कोई लढाई कररे छ काई भजन बोलेवाळे सब? उसे देखच। पेरणी वेचा है। हा, तो वर फोटो मांडेन चाय। हा। पण आते त्यांग खरोच ऊ जो कोण छ, हा, खुर्चीमच बेसेवाळो छ। वा, वा, वा। करताणी एक भजन छ। हा। के पर भजन छ? हाव। आज ओर बेट बेटा हो, ओ बापूरी भेन आवगी छ, हा, हा, बेटी जमाई आमेले हे, हा, हो काई केरे छ। हाव। मंडपेम सारी लोक बेठे रे भाऊ, मूरत तारी दिसेनी रे। फोटो भेन खुर्चीम बेठो रे भाऊ, मूरत तारी दिसेनी। ए, मंडपेम सारी लोक बेठे रे भाऊ, मूरत तारी दिसेनी। ए फोटो भेन खुर्चीम बेठो रे। हो, काई के? हे मंडपेम सारी लोक बेठे रे भाऊ, मूरत तारी दिसेनी रे। से सगा शिळान बेसगे, बापेर मूर्ती दिखारी कोनी। ए फोटो भेन खुर्चीम बेठो रे भाऊ, मूरत तारी दिसेनी। खाली काई? ए मंडपेम गणा गोत बेठे रे भाऊ, मूरत तारी। बाबालेरो मारो थोडा दन दुख। शेवटे पगाई कोनी गदो याडी रुको। आधी वाटे पर धोको कूदेगो रे भाऊ, मूरत तारी। हे फोटो भेन खुर्चीम बेठो रे भाऊ। ओ बाबला तो मारो घरेरो राजा। बेट बेटा केरे तो। ते काई गुनो किदे बा दिनो हाई सजा। आधी वाटे पर को काई छोडो रे भाऊ, मूरत तारी। ए फोटो भेन खुर्चीम बेठो रे भाऊ। ओ, तिनी बेटा तार रोव धारो धार। बाप नामेरो तुट गो आधार। तिनी बोडी तारी ढावलेम रोव रे भाऊ, मूरती तारी। ए फोटो भेन खुर्चीम बेठो रे। आओ, काई के भ्याओ। ये तिनी बेटा अब कतराई धारो धार जर रोए, वो बाबाल दिखावाळो कोनी, ओरी मूर्ती दिखावाळी कोनी। वो बेटीरो माहेरो आज ठालो वेगो। कारण बेटीन जर माहेरो विये, तो खरो बापेच नी रच। कोनी, एवढी भाई बी आछे छ, भोजाई बी आछी छ कच। हा, हमारे एवढी थोडा छ वातावरण वेगळो, भोजाई उंदरो। पण एवढी बोडी बी आछी छ कच। हाव, एवढी बोडी तो परभातीच उठच कच। आंघोळी करलच। माशी हो, बोलो मत दर्शक। माशी, बाई, ध्यान दो ए, एवढी माणसामो। तमार म तारीफ कर रोज एवढी बोडीरी। हा, एवढी बोडी परभाती उठच, आंघोळी करलच, तुळशीन पाणी घाल दच, की लगेच सासू ससरेन गरम गरम पाणीती आंघोळी करा दच कच, हा। अन कच कच माव, मली दो खो। हा, ससरेन कच कच वडारी, खोबरो खो। हा, एवढी बोडी, हमारी एवढी बोडी की एवढी कच। हा, पण करा कच वो। मुंडे मायर काई पुरे गमागे। जना कच, हा। कोनी भाई, कोनी, कच, खरो कच एवढी। हे काई गाल गिल चिकणे चटपटे कपडा धोळे सब छ, जे प्रेम कळ रोज ने आपणे। हा, हा। चेहरा परती समज रो। हा, बापून एक बेटीच कच आणि तीन बेटा छ। हा। पण वो भाई पण वो भेनेन अंतर कोनी देवाळ। हा, हा। कारण बाप बाप असतो। हाव। केमेलच भ्याव की बेटार हो की बेटीर हो, हाव। इच्छा जर पूर्ण करे तो हे तो बाप करच। वा, वा, वा। काई करे वो पण बेटीर बरोबर। आणि बेटी सारू मालक तमने ना 4000 साडी दराय दो, हाव, आणि बापेन फक्त 100 रुपयार साडी दराय दो। समाधान वे जावच। बाई समाधान बापेर साडीम छ, पतीर साडीम छ खरो को तम। अरे आपणी कपाटे गज भरी हुई छ तरी मायरेरी साडी चावच म्हणून। चावच। हाव। पच कशी रे दवो। हा, हा। बेट बेटान काबाड कष्ट करन पिसा लात आणि जर शाळाम पुरातो हे तो बाप पुरावच। वा, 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 वा। हा, एवढी भोजाई बी आछीच कच। घणी आछी जो। हा, हमारी एवढी भोजाई में घणो अंतर छ, तमारी एवढी म देख रो छु ना, एवढी तांडा फर रो छु थोडा। बनी तांडा, बंगला तांडा, ई फारोळा तांडा से कर रो छु म। हा, हा। हा, एवढी री भोजाई कच, नणदेन कच। आती जो। नणद बाई, हो। आती जाओ। हा। 15-15 दन रेती जाओ। हो। भज्या पुरी करन खाती जाओ। हा। खाती जाओ। हा। अन हमार तुरी कटान जाती, हा, हायनु केनी। हा। हा, कामेर केनी काई। हा, हा। हा। हमार एवढी घणो नाळी छ बाई। हा, हा। एकळा काई हेगो महाराज? हा। मार घर जकोण मार साळी आई। हा, दी तीन बाल बच्चा लेन आई। हा। आणि साळीन जकोण थेट गादीप सवार वेली मार घरेवाळ। माई हातळणी। मा हात्या काम करेवाळो। वो हातळणी, बापडी कचून हमारी एवढी। बापडा न बापडी कच नी? हा, म बापडा कामेन जावाळो। बापडी पापडी करन खरावाळ। आणि म आयो, म के लागो, मन जकोण हाईन हेट चटई घाल मेली एवढी भार। म को भा पलंग काई मेळ जात? मार भेन आईच के लागो। म को पलंग एप छ? हा के लागो, वो बाल बच्चा के लागो, हेट सोईच नी गादी शे मार भेनेर। हा। अन दी चार दनेर बादे उचलेगी अन मार भेन आई बाई हो। मार भेन। मार भेनेन काई चवाळा घाल दिनी, फाटस गुदडी घाल दिनी अन भारा सवार मेली। आयो कामे परती। म को ई काई वात छ? मार भेन एवढी बाल बच्चा लेन हात का सुतीस? के लागो, वन बाईर जकोण बाल बच्चा के लागो, सार रात मुतूच करच सारी गादी गंदा नाके करन बाहेर घाल मेलचू। अब असे भरकान रीस आवगी मन की भा वोर भेनेर बाल बच्चा काई पिशवी लगाना मेलते काई उंधाड़ा। पण केहेन बी जमेनी, केहेन बी जमेनी। अब भलते रीस आव जावच। आणि करताणेन आतेरी भोजाई बी आछीच भ्याव। अब बोडी पण धारोधार रोरी छ। आज 5 दन वेगे। करताणेन आभालेर मकडो हा काई को तो। ए तिन्ही बेटा तार रोव धारोधार। ए बाप नामेरो तुट गो आधार। तिन्ही बोडी तारी ढावले मा रोव रे भाऊ, मुराती तारी दीस। ए फोटो वेना कुडासी मा बेटो रे भाऊ, मुराती तारी दीस। ओ, तारी जीवने मा किदो मर मर। तिन्ही बेटारो उभो किदो संसार। तारी लाडली बेटी ना कु भूलो रे भाऊ, मुराती तारी। हो, भ्याव, ये भजने बदल वेणुबाई विजय पवार, बापूर मोठ बोडी, मैना राजू पवार, बापूर मधली बोडी, निकिता संजय पवार, बापूर नानकी बोडी। एनूर सामुती 21, 21, 21 रुपया देमायचं। हा बाई, ये खरो के लागो म, नणदेर बी तमने ध्यान रखाणो छ। हा, हा। आणि ओरे सोबतच आपणे सासूरी सेवा करणो छ। हा। कारण वो बापू वो सासून छोडन चलेगो, म्हणजे वो एकली पडगी हायनो छेचा। हा, हा। भजने माई काई काई केला, काई भजने म सांभळो हायनो। हा। वने माई छोडन चलेगो रे करताणी। म भजन उकोण लिदो भ्याव। काई को म याडीन बगीचाम छोडताणी के लागो। हा। कारण हारो भरो बगीचा छ आवडा भलोन, वनेम कहा केरो आपण। एकलीन छोडगो वन, बाल बच्चा न रे तो आपण वनेम बी केते वन। हा। कोनी काई? तो ओर सेवा करो, इंदूर सामुती 21 रुपये मिळायचं। ओर सोबतच सोहम राजू पवार, सिद्धांत राजू पवार, ये बापूर पोत छ आणि ये पोते उंदू सामुती पण 21 रुपया मिळायचं। टाइम जर थोडा खांड मळगो तो पोते सारू बी एखाद भजन तिकड वारा बोलिया, हा। नाही तो आपण एक भेने सारू भजन बोलेवाळ छा, हा। आणि संपायवाळ छा। हा। अब देखो, बापू अतरा मरमर किदो, मरमर करन कमायो, हा। तिन्ही बेटारो संसार उभो करगो, ओ बेटीन वळान चलेगो। हा। जातोळा सोबतेम काई लेगो काई? हा। कोनी लेगो। करताणी काई कछ? ए खुटी रो सेला खुटी मा मेलगो। ए पेटी रा पिसा टका पेटी मा भूलगो। ए सोबते मा काई कोनी लेगो रे बाओ, मोरती तारी। ए फोटो वेना कुरासी मा बेटो रे। ओ, आज पाच दन वेगे बातोन। पाणी कोनी पीदो, खादो कोनी अन्न। आज पाच दन वेगे बापून। ये सगळेन छोडताणी चलेगो। हो, पाणीन कोनी पीरो, अन्नेन कोनी खारो, अतराच कोनी। तोन तावडेर चटका लागेनी काई बाओ, मोरती तारी। ए फोटो वेना। ओ, फोन लगावा तो फोन लागेनी। पतो पूछाचा कोई पतो केनी। तू कुणासे मलक जाना बेठो रे बाओ, मोरती तारी। फोटो वेना कुडासी मा बेठो रे। अशा प्रकारे भ्याव खुटीरो सेला खुटीम भुलगो, पेटीर पिसा पेटीम मेलगो, खुटार बळद खुटीम मेलगो, धुर्या परेरो वखर धुर्याप मेलगो, सोबतेम काई कोनी लेगो। अतराच कोनी, आब वो बेट बेटा केरेच की फोन लगावाचा, फोन लागेनी, पतो पुछरेचा कोई पतो केनी, कुणसे मलक बेसगो। अतराच कोनी भ्याव, म भाईन के दिनो की वो बेटी ध्यान रखाड़ो, आणि बेटी, बेटी म्हणजे भाईर भेन, वो भेन दुसरो काई मांगेनी, काई कछ। ए काई मांगू रे वीरा तारे कनेती। ए प्रेमेती बोलालो भेनेती रे, काई मांगू रे वीरा तारे। ए काई मांगू रे वीरा तारे कनेती। वा रे वा झिलकरी। हो, काई केरीच भेन। हे काई मांगू रे वीरा तारे कनेती। प्रेमेती बोलालो भेनेती रे। काई कोनी मांगरी भ्याव। फक्त प्रेमेती बोललो केरीच भेन। हांग काई कचू। ए बाबला आपणो छोडन चले गो। ए याडीन तमारे हवाली घाल गो। ए वीरणा, बाबल छोडन चले गो रे। अन वो याडीन तमारे भरोसे मेलगो छ। करताणी याडीरी सेवा करलो ध्यानेती। अरे काई मांगू रे वीरा। माईती सोनो चायेनी खेतवाडी। देखो, बापेर नामे पर 100 एकर जरी खेत वे नी, वो भेन केयनी की वो माईती 2-4 एकर मारे नामे कर दो करन। तमार घरेम कतराई सोनो पड़ो हे, तो भेन केवा छेनी की मन थोड़ा से को माईती सोनो मारे शेर दे दो करन। केहेनी। कारण ऊ 16 ते 18 वर्षेर वे जावच, जटे ताणीज ऊ छोरी आतेर रच, आणि ओर बादे ऊ परके घरे वे जावच भियाओ। जेती भेन कच, फोन कर लीजो एक ध्यानेती रे, काई मांगू रे वीरा। ए प्रेमेती। ओ राखी पौर्णिमान म तमारे घर आऊं। ए तीनी भाई सारू राखी रो धागा लायूं। राखी बांध लीजो मारे हातेती, अरे काई मांगू रे वीरा। आओ। काई को भ्याव, बाई भेन काई केरीच की राखी पौर्णिमान म तमारे घर आयो। हा। तीनी भाई सारू राखी रो धागा लायो। बोल बोलन 12 बधाई। राखी बांध लीजो मारे हातेती। हा। देखो अब एकच कडवारे गोष। कहा केरो छू? हा। कारण काही भाई असेच भ्याव। हा। पाच भेन रेताणी बी सावी गुरु भेन करेच अन ओर हातेती राखी बांधरेच। हावनी। करताणी म एक कडवा माई लायो। हा। पण ये भाई आछेच, हा। ये भेनेर हातेती राखी बंधायवाळाच। हा। उजी काई केरीच। ए बाप नामेरो तूट गो रे आधार। ए बेटी सारू आत, ए ठालो माहेर। टाळ खाओ मत चार बंगाडीती, अरे काई मांगू रे वीरा। हो, हो, अशा प्रकारे ते आपणो टाइम संपगोच भ्याव। करताणी एकला सेवा भायार गजर करला। ए आजो दयाळू भजने माया जो भायो भाया भायो। अरे नामेरो वाजा वाजरे आजो भायो। ए दुखी परिवार वाट तारी देख रे आजो भायो भाया। हो, अतरा बोलतो हो। काई थोडी आंगेर शब्द लार लारे शब्द आंगे वेगे वे, माफ कर देणो, तमारो बेटा समजताणी, कारण नवीन भजन शिकरो छू म। आणि जे आछो हे उत्तम लेलो, जे बला हे बतरा मन होटो दे दो। जय सेवालाल, जय सेवालाल।